ओम ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै। ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै। ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै। ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रीं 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 ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः।
ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै ह्रीं क्रीं त्रिमियं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं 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 योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं त्रिमियं
योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्लीं त्रीं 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 योनिमुखे कामाख्यायै ह्रीं क्लीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्लीं त्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः। ओम ह्रीं रवि रवि राजकुमार
ओम ह्रीं क्रीं त्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः। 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 ह्रीं क्रीं त्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः।
ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः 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 ओम ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ह्रीं क्रीं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं रवीश को मिला। ओम ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः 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 ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः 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 ह्रीं क्रीं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं योनि कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं योनिमुखे कामाख्यायै नमः ह्रीं क्रीं क्रीं यं
योनि मुखे कामाख्यायै नमः। ह्रीं क्रीं क्रीं यं योनि मुखे कामाख्या। जय माता कामरू कामाख्या की जय। जय हो लो नाच हमारी जो।